इशूज़ में हिकु दफ़ो ॿीहर भली कार नाज़रीन पाकिस्तान जी तारीख़ में पहिरियों भेरो सिंधी माण्हुनि जी दाहुनि ख़ासि तौरु सिंधी मीडिया जे आवाज़ु उथारण खां पोइ पाकिस्तान क्रिकेट टीम में ॿिनि सिंधी रांदीगरनि खे शामिलु कयो वियो ज़ाहिद महमूद जंहिंजो तालुक दादू सां आहे ऐं शाहनवाज़ ॾहाणी जेको पी एस एल सिक्स में पंहिंजी बहितरीन कारकरदगी वसीले पंहिंजी टीम खे इहो टूर्नामेंट खटराए चुको आहे खेसि जेका वल्ड कप लाइ पाकिस्तानी टीम सिलेक्ट कई वई उन में रिज़र्व प्लेयर तौरु सिलेक्ट कयो वियो पर अञा ताईं खेसि खेॾायो नाहे वियो बहिरहाल इहा चङी ॻाल्हि आहे जो हाणे पाकिस्तान जी क़ौमी टीम में सिंधी रांदीगरनि खे शामिलु कयो पियो वञे तव्हां ॿुधाईंदो सिंध में तमामु घणो टेलेंट आहे सिंधी क्रिकेटर्स तमामु क्रिकेट खेॾनि था पर अफ़सोस जो सिंध में ग्राउंड्स जी हालति ख़राबु आहे क्रिकेट सिखण लाइ अॻिते वधण लाइ इन्हनि सिंधी रांदीगरनि खे मौक़िया नथा मिलनि असां हिन रिपोर्ट में कुझु अहिड़नि ई सिंधी रांदीगरनि जो हाल अह पेश कयूं था त अचो ॾिसूं हीअ रिपोर्ट तोणे जो सिंध अंदर क्रिकेट ग्राउंड्स न आहिनि जे थोरा घणा आहिनि त उन्हनि जी हालति अहिड़ी आहे जो क्रिकेटर इंजॉय करणु तोड़े कुझु सिखणु बदिरां पाण खे ज़ख़्मी कराए पहुचनि था सिंध अंदर क्रिकेट अकेडमीस बि रॻो वॾनि शहरनि ताईं महदूदु ॿिए पासे सिंध जे नौजवाननि में क्रिकेट रांद जो तमाम घणो शौक़ु या ईअं खणी चइजे त जुनून आहे हू क्रिकेट खे चङी तरह सम्झनि था भला दादूअ जो ज़ाइद महमूद ऐं लाड़काणे जो शानवाज़ु ॼाणी ईअं ई पाकिस्तान जी क़ौमी टीम में शामिलु न थिया ज़ाइद ऐं शानवाज़ जहिड़ा हज़ारे क्रिकेटर सिंध में मौजूदु आहिनि जेके मौक़े जा ये पिणु वॾा वॾा छक्का हणी जानन ऐं बॉलिंग में स्विंग स्पिन स्पीड मतिलबु हर वैरायटी अथनि पर अफ़सोस जो सिंधी रांदीगरनि खे मौक़ियो नथो ॾिनो वञे अहिड़नि रांदीगरनि में काज़ियमद जो माजिद लाखो ऐं ठटे जो इरफ़ान अली मेमण पिणु शामिलु आहिनि सिंध जे ॿिनि बासलाए रहांदीगरनि वांगुरु काज़ी अमद जो माजिद लाखो बि समूरीनि ॾुखियाईनि ऐं सहूलियतुनि जी अणहूंद बावजूदु सख़्तु महिनत सां हिकु बहितरीनु बैट्समैन त बणिजी चुको आहे पर अफ़सोस जो सिंध जे हज़ारे नौजवाननि वांगुरु खेसि बि अॻिते वधण जो मौको नथो ॾिनो वञे हाडबॉल हवाले सां ग्राउंड न हुजण जे करे बि असां काफ़ी महिनत करे छोकिरनि पंहिंजी मर्ज़ी पाण त मैच सिर्फ़ु हिते थिए कोन थो काज़ी अमद खां ॿाहिरि छो मैच बि काज़ी अमद खां ॿाहिरि खेॾणु थो पए असांखे ऐं माशाल असांजी टीम जी परफॉर्मेंस तमामु सुठी आहे असां सुठी लेवल ते खेॾिया बि आहियूं यूनिवर्सिटी जे तर्फ़ां कॉलेज जे तरफ़ां बि खेॾियो कराची हैदराबाद सांगढ़ जाम डिस्ट्रिक्ट नवाबशाह तरफ़ां हिन साल हिकिड़ो मैच सखर में खेॾियो आहे ॿियो नवाबशाह में खेॾियो सिंध अंदरि ग्राउंड्स न हुजणु सबबु टेप बॉल ते क्रिकेट खेॾण जो रुझान वधीक आहे पर उन सिंधी रांदीगर फिटल टुटल ग्राउंड्स ते हार्डबॉल क्रिकेट खेडी, अॻिते वधण जी कोशिशि करे रहिया आहिनि ॻाल्हि इहा त हिते टेलेंट तमामु घणो आहे क़ाज़ीमनि में पर उनखे सपोट करण जे लाइ न आहे केरु बि केर स्पॉन्सर न आहे तव्हां चाहे टेप टेनिस ते क्रिकेट ॾिसो चाहे हार्डबॉल ते ॾिसो पर केर बि सपोर्ट नथो करे तव्हां ॾिसंदव त छोकिरा पंहिंजे चंदो गॾु करे या ख़र्च गॾु करे पाण काज़ी अहमद जो माजिद लाजपो तमामु बहितरीन बैट्समैन आहे हू पी एस एल में खेॾण लाइ ॿ भेरा ट्रायल पिणु ॾेई चुको आहे पर साणसि उहो ई थियो जेको हर सिंधी रांदीगर सां थींदो आहे मथी लेवल ते मां कराची किंग्स जे लाइ ॿ चकर ट्रायल ॾेई चुको आहियां पर उन में सिलेक्ट न थी सघियासीं उमेद त तमामु घणी आहे पर परफॉर्मेंस हूंदी आहे नसीब ते बि हूंदी आहे महिनत ते बि हूंदी आहे महिनत कयूं पिया इनशा नसीब थियो त परफॉर्मेंस बि ओहिड़ी थी वेंदी ही इरफान अली मेमण आहे इरफ़ान अली मेमिण बहितरीनु ऑल राउंडर रा आहे ठटे सां वास्तो रखंदड़ इरफ़ान अली मेमण सख़्तु ॾुखियाईनि बावजूद ए, ए लेवल क्रिकेट ताईं पहुतो पर हाणे हू मायूस थी वियो आहे सहूलियत त हेॾियूं न आहिनि पर शौक़ु हुओ मुंहिंजो जंहिंजी वजह सां हेॾो मतिलबु मोटिवेट थियोसि ऐं हेतिरे लेवल ते खेॾी आयोसि पर हाणे जेको मतिलबु जनरेशन अचे पई हुन में इलाही सुठा प्लेयर बि आहिनि पर हुनमें सहुलियत नथियूं मिलनि ग्राउंड में एॾी फैसिलिटीस न आहे ऐं सरकार एॾो मतिलबु फ़ंड्स वग़ैरह नथी ॾे जंहिंजे करे ॿारनि खे मतिलबु हेॾी फैसिलिटी मिले ऐं लेवल अप माना सुठी रांदि खेॾी सघनि ऐं सिंध रीजन ताईं खेॾियलु आहियां ऐं पंहिंजो ऐं सीनियर डिस्ट्रिक्ट बि खेॾियलु आहियां अंडर नाइंटीन बि खेॾियलु आहियां ऐं सिंध आल टूर्नामेंट बि खेॾियलु आहियां जे सियालकोट वियल आहियां लाहौर वियल आहियां ऐं कराची हैदराबाद वग़ैरह इलाही कोशिश वरितियूं आहिनि उतां पर हेतिरो मतिलबु की फैसिलिटीस न मिली सघियूं जंहिंजी वज़ह सां डीमोटिवेट बि थी वियोसि इलाही ऐं इन करे पोइ हाणे कोन थी वेसि ठटे में त इलाही हाणे हिकिड़ो हिकिड़ो नालो कोन वठंदुसि ऐं पर इलाही सुठा खिलाड़ी आहिनि जेके सुठी लेवल खेॾी था सघनि बट उन्हनि खे फैसिलिटी नाहे सॼी फैसिलिटी ते रहंदे समूरियुनि ॾुखियाईनि ऐं सहूलियतुनि जी अणहूदु बावजूदु सिंधी क्रिकेटर्स महिनत जारी रखियो अचनि सिंध में क्रिकेट जी बहाली अलाए ज़रूरी आहे त पीसीबी न रॻो सिंध अंदर नवां ग्राउंड्स तामीर करे पर क्रिकेट जी सिखिया लाइ सॼी सिंध में क्रिकेट अकेडमीस क़ाइमु कयूं वञनि ऐं क़ौमी टीम समेत पी एस एल तोड़े ॿियनि प्लेटफॉर्म्स ते सिंध जे क्रिकेटर्स खे मौक़ियो फरहम कयो वञे क्रिकेट ते सिंध जो बि ओतिरो ई हक़ आहे जेतिरो ॿिया सूबा जताइनि था ऐं सिंधी रांदीगर बि ओतिरा ई बासलाहियत आहिनि जेतिरा ॿिया रांदीगर सिंध में क्रिकेट रांदि जी तबाही जो असां जाइज़ो वठूं पिया त कीअं सिंध जे रांदीगरनि खे हिते ग्राउंड तबाहु हुजणु सबबि कोचिंग जी सहूलियत न हुजण सबबु उहे अॻिते न पिया वधी सघनि मोरो जो जेको मिनी स्टेडियम आहे उहो पिणु तबाह बणियलु आहे इन हवाले सां पेश आहे अया सोलंगी जी हीअ रिपोर्ट मोरो को विचोली जो विचोली सिंध जो अहम तरीन कारोबारी शहर है शहर सेहत सफाई बेन बुनियादी सहूलतियों का महरूम है पर इतने के नौजवान ला रुन जो मैदान जबून हाली को शिकार बनल है मोरो भरपासे सवे नौजवान ल मोरो में मिनी स्टेडियम टो हो पर वक्त को आली जो तबाह आ शिकार है ज़िले इंतजामिया समेत चूडियल नुमाइंदन के लापरवाही सबब स्टेडियम की चौदवारी डई पट थी ठायल कमरा पिण भूत बंगलन को देख ड लगा मोरो क्रिकेट के मैदान में बेहतरीन खिलाड़ी पैदा कर शहर जे मुख़्तलिफ़ हंधनि ते क्रिकेट में पाण मल्हाए मोर जो नालो रोशन कयो पर अॼु हितां जा नौजवान मायूस आहिनि क्रिकेट जे मैदान में लॻल पार सड़ी तबाह थी वई आहे पार खे पाणी ॾियण लाइ बिजली जो मोटर पिणु चोरी थी वियो आहे जॾहिं असां स्टेडियम में मौजूदु रांदीगरनि सां ॻाल्हि ॿोल कई हुननि चयो त ज़िले नाज़िम आकिब ख़ान जतोई जे दौर में स्टेडियम जी हालति तमामु घणी बहितरु हुई ऐं रांदीगरनि खे क्रिकेट जे लाइ सहूलियतूं पिणु ॾिनियूं वेंदियूं हुयूं जंहिं में बाल ऐं नेट जी लोही तार आहे जेका उन दौर में टुटी तबाह चुकी है अत नौजवान क्रिकेट खेलने लाइन बन ग्राउंड शहर के तरफ वही रहा है मोरे जो हि एडो वो ग्राउंड है पर ही तमाम सहूलतियों का महरूम है उनतलिफ़ सी समाजी मानून के घुरा उनी क्रिकेट रेखारी तो उन्हें इतने बेहतरीन वायदा तो क्या पर उन वायदों वफा न थी स

त असां वटि हर दौर में हर पाटी जा निमाईंदा हिते महिमान थी आया आहिनि हिते वॾा वॾा ऐलान करे विया आहिनि पर उहे बि जीअं ॿिया वाइदा आवाम सां गॾु उनखां विसरी वेंदो आहे हिते बि उहो ऐलान करे विसरी वियो आहे असां इहो मुतालबो करणु चाहियूं था त ग्राउंड खे बजट ॾिनी वञे त जीअं हीउ ग्राउंड पंहिंजे पेरनि ते बीह सघे ऐं हिते रांदियूं वरी बहाल थी सघनि ऐं वरी रांदियुनि खे उहो ई ओज हासिलु थी सघे अलावा आकिब ख़ान जतू जिन डिस्ट्रिक्ट नाज़िम हुआ त उहे टीमुनि खे डायरेक्ट फंडिंग कंदा हुआ त उन वक़्तु असांजे डिस्ट्रिक्ट में टी टीमूं मोरो में बि ॾह क्लब रजिस्टर्ड हुआ जेका बहितरीन रांदि हलंदी ग्राउंड जी मालिकी बि हूंदी असां हिकु दरफ़ो ॿीहर इहा इंतिज़ामिया घुर था कयूं त ख़ान जतू निज़ाम तहत हिते टीमुनि जी डायरेक्ट माली सहायता कई वञे पेरनि ते बि सिहतमंद सरगर्मी पंहिंजी जारी रखे सघनि वॾो ग्राउंड आहे असांजे में जेको कंहिं टाइम खां वठी कुझु मसइलनि जो शिकार रहियो आहे में केतिरा ई सारा मसइला आहिनि हिकु त क्राउड में जेको अचे थियनि था ॿाहिरि जा खिलाड़ी उन्हनि वेहण जे लाइ या उन्हनि जे पाणीअ जे या वरी उन्हनि जे वग़ैरह जेके अचनि था उन्हनि मसालो थी थो वञे बसि मुतालबो इहो कंदासीं ग्राउंड ठहिराए ॾिनो वञे जेके जूनियर्स खिलाड़ी आहिनि उन्हनि जे लाइ या वरी जेके नौजवान छोकिरा आहिनि प्लेयर्स आहिनि खोड़ सारा प्लेयर्स खेॾण था चाहे खेॾण था चाहिनि उन्हनि जे लाइ इहे जेकॾहिं ग्राउंड ठही वञे त ॾाढो भलो कमु थींदो इहे असां जीअं अचूं था टाइम सड़ाए पंहिंजे गेम खेॾण लाइ का बि हिते का बि सहूलियत न आहे न ई को ट्रेनिंग सेक्शन लाइ प्रैक्टिस करण लाइ का बि शइ न आहे न नेट सही आहे न पिच पिक्च बेकार लगी प ग्राउंड जी पार्क भी ना है बिहू भी तमाम घण पानी पीने की सहूलत ना है भितू भग पिता जो जानवर अचन था वेहन था ना तो यहाँ पे बैठने की कोई सहूलियत है ना पानी की कोई सहूलत है और इधर सफ़ाई भी ग्राउंड की बिल्कुल ना होने के बराबर है और हमारी हुकूमत से यही गुजारिश है कि ये नेट्स थोड़ा सही करें ग्राउंड को थोड़ा देखभाल के लिए कुछ करें जैसे अभी यहाँ की ना दीवारें बनी हुई हैं ना हमारे लिए कोई सहूलियत है तो बस यही मुतालबा है कि थोड़ा इस पर नज़रसानी की जाए हिन वक़्तु ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त ज़िले इंतिज़ामिया ऐं सिंध हुकूमत ख़ुशूसत रांदियुनि वारो खातो मोरो जे मिनी स्टेडियम तरफ़ तवज ॾेई हितां जे रांदीगरनि में पखिड़ियल बेचैनी ख़तमु करे मिनी स्टेडियम जूं रौनकूं वापसि बहाल कयूं वञनि त जीअं हिते वॾा टूर्नामेंट थी सघनि त जीअं मोरो जा रांदीगर बहितर तरीक़े क्रिकेट जे मैदान में मोरो जो नालो रोशन करे सघनि कैमरामैन जुमन सोलंगी सां गॾु मोराई अयाज़ सोलंगी आवाज़ टी वी न्यूज़ मोरो प्रोग्राम जे वक़्तु थो मुंहिंजे कैमरामैन यासिर कुराई सां गॾु इरफान अली खे हैदराबाद मञींदा इजाजत है अल्लाह ने बाद।